नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, बिलासपुर से एक बहुत बड़े न्यूज़ निकल के आए हे और ऐसे हे कि सोचो, पहली गुंडा मन ही गुंडा रहे, लेकिन आजकल पुलिस मन घलो गुंडा हो गए, दरभा हो गए। जी हाँ, मैं बात करत हूँ बिलासपुर थाना के, जहाँ पे एक बेचारा पीड़ित आदमी ह गे रिहिस कि मैं कंप्लेन लिखवा लूँ करके, लेकिन नहीं लिखवा सकिस। काबर? वहाँ कोई पुलिस है ही नहीं रहिस हे। और दूसरा बात, जब वो कुछ आवाज आइस पुलिस स्टेशन से, तब वो देखिस कि एती ओती बर जात एक ठन दरवाजा में ओला पुलिस मन के आवाज आइस। वो जब दरवाजा के अंदर गिस मोबाइल ला चालू करके, तो वो काय देखथे रे भैया, वो मन पियत खात रहे पूरा। जैसे कि आप मन ये वीडियो में भी देख सकते हो। संगवारी हो कि अगर पुलिस ह खुद इसने हरकत करही, आम आदमी अपन रक्षा के लिए काकर पास जाही? ओला जनता के रक्षा बर रखे हे, न कि ओकर शोषण करे बर। जब ये बेचारा ह वीडियो बनात रहिसे, तब वो एकदम गाली गलौज करत रहिसे, ओला धमकी देत रहिसे, "नीच में मार दूँ, ऐसे कर दूँ, वैसे कर दूँ, फलाना ढेमकाना" कहिके। लेकिन सोचना चाहिए यार पुलिस वाला मन ला भी कि वो ड्यूटी में है, ऑन ड्यूटी तो ऐसन करत हस। बताओ संगवारी हो, के सही बात है? नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, बिलासपुर से एक बहुत बड़े न्यूज़ निकल के आए हे और ऐसे हे कि सोचो, पहली गुंडा मन ही गुंडा रहे, लेकिन आजकल पुलिस मन घलो गुंडा हो गए, दरभा हो गए। जी हाँ, मैं बात करत हूँ बिलासपुर थाना के, जहाँ पे एक बेचारा पीड़ित आदमी ह गे रिहिस कि मैं कंप्लेन लिखवा लूँ करके, लेकिन नहीं लिखवा सकिस। काबर? वहाँ कोई पुलिस है ही नहीं रहिस हे। और दूसरा बात, जब वो कुछ आवाज आइस पुलिस स्टेशन से, तब वो देखिस कि एती ओती बर जात एक ठन दरवाजा में ओला पुलिस मन के आवाज आइस। वो जब दरवाजा के अंदर गिस मोबाइल ला चालू करके, तो वो काय देखथे रे भैया, वो मन पियत खात रहे पूरा। जैसे कि आप मन ये वीडियो में भी देख सकते हो। संगवारी हो कि अगर पुलिस ह खुद इसने हरकत करही, आम आदमी अपन रक्षा के लिए काकर पास जाही? ओला जनता के रक्षा बर रखे हे, न कि ओकर शोषण करे बर। जब ये बेचारा ह वीडियो बनात रहिसे, तब वो एकदम गाली गलौज करत रहिसे, ओला धमकी देत रहिसे, "नीच में मार दूँ, ऐसे कर दूँ, वैसे कर दूँ, फलाना ढेमकाना" कहिके।